राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप जम्मो झन के हमार मन के नया ब्लॉग वीडियो में। आशा हे कि आप जम्मो झन स्वस्थ हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन संगवारी हो। तो ये वीडियो ला खास आप मन बर ही बनात हूँ कि आप मन पूछथो ना का काम करथे, का काम करथे करके। वीडियो अउ डाल चुके हैं ये वाला ब्लॉग ला, लेकिन जो हमार नया व्यूअर्स ना, ओमन ला पता नहीं है का काम करथे करके। तो खास ये ला आप मन बर बनात हूँ, तो वीडियो में बने रहो, देखो वीडियो पूरा अंत तक। तो संगवारी हो, मैं हा ये दे है बेरिंग के शॉप में काम करता हूँ, बेरिंग के। नया आदमी ला का समझ आही कि होथे का ये है, तो आप मन ला मैं बतात हूँ कि बेरिंग वहाँ लगथे जहाँ हर एक जगह जहाँ घूमे वाला काम रहिथे ना, वहाँ लगथे। ये दे पंखा है, छोटे बाइक से लेके मतलब पूरा मतलब ट्रक, फैक्ट्री, बड़े बड़े हमन होलसेल, वाईफाई लगे, होलसेल चिल्हर दोनों में देथन। ज़्यादातर हमार माल बाहर बाहर जाथे। हाँ, तो ये हरे ऑफिस। ओदे सोहन हंसत हे। ये दे एसी वेसी लगे हे ते मंदिर। कति हस रे बाबू? वहाँ देख, पूरा देखत हन सब। पूछथो ना आप मन बार बार का करथो करके, ये हरे ऑफिस हरे, यहीं काम करथों बेरिंग के में। ये दे संगवारी, हमार बॉस ला मिले हे अवार्ड, एकर टुकड़िस्ट ला। बाकू मतलब विदेश हे, हमार भारत देश के बाहर हे, 2024 के central zone bearing testing Raipur first highest cell करे 2023-24 में। ये दे, एक ठो ये दाऊ सेंट्रल इंडिया हाईएस्ट सेल। हाँ दे। बेरिंग हरे संगवारी हो, जहाँ हर एक जगह लगथे, जहाँ घूमे वाला रहिथे ना, वहाँ लगाए जाथे ला। छोटे फैक्ट्री, गाड़ी मोटर से लेके हर एक जगह। ये हरे ऑफिस, अभी बॉस मन नहीं है, एक झन बड़े बॉस बाहर गे, एक झन छोटे कहीं गे। ये हरे ऑफिस, सर्टिफिकेट भी है बेरिंग ट्रेडिंग, ये आरबी डीलरशिप। इसने ऊपर में आऊँ ही होती और दो ठो गोडाउन है, गोडाउन ला भी थोड़ा थोड़ा दिखाहूँ। बड़े बड़े दो ठो गोडाउन और है। संगवारी हो, ये हरे हमार गोडाउन, देख सकथो पूरा बेरिंग रखाए गे हे यहाँ दे। मन सब बेरिंग के अलग अलग साइज के। हाँ, पूरा भरे। ये दे पूरा रैक भरे हे। गोडाउन है, इसने एक ठो दिया गोडाउन है, एकर ऊपर में और है। मतलब यही में काम करता हूँ, ये बेरिंग के हरे शॉप ये दे। एक सेकेंड यार। मतलब बेरिंग ऐसे, बेरिंग ये चीज़ है जो मतलब हर चीज़ घूमे वाले में लगथे। पंखा से लेके, बाइक से लेके ट्रक तक, फैक्ट्री, बड़े बड़े फैक्ट्री में होलसेल और चिल्हर दोनों में बेचथन। हमार ज़्यादातर माल बाहर बाहर ही जाथे। खोल के दिखात हूँ आप मन ला। ये दे संगवारी हो, जो समझत हो, वो समझत हो। ये दे हरे बेरिंग, ये अलग अलग साइज में होथे। इसने मतलब बहुत साइज है, 14,000 साइज होथे। हाँ, ब्लॉक ये गोडाउन हरे। पूरा सब अलग अलग साइज हे। दे वहाँ दे कैमरा लगे, बॉस ह देखत हुई कैसा कर रहा है गोडाउन में करके। ये लगा है, उधर लगा है, सब जगह कैमरा लगा है। यहाँ दे अगर ऊपर में और है, नीचे में और है, बीच में रहे हैं वो भी। देख सकते हो ये दे पूरा एमा अलग प्रकार के लगा। हाँ दे। आप मन पूछथन बहुत का काम कर सकत हे, ये दे। ये दे संगवारी हो, ये हरे नीचे इलेक्ट्रिकल गाड़ी चार्जिंग में मैडम। ये दे संगवारी हो, ये दूसरा वाला गोडाउन हवे। यहाँ भी बेरिंग रखा है पूरा ब्लॉक पे। यहाँ भी कैमरा लगे।